ज्वजलपा, अभिवादन। हनेबहःपिं खोकनाया मांबा, दाजुकिजा सकलें तताकेहेँपिन्त थ्व वंगु 30 गतेया स्थानीय निर्वाचनय् छिकपिं सकसिनं नेकपा माओवादी केन्द्रया ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 21या जि अध्यक्ष उम्मेदवार रविन्द्र महर्जन नाप हेलेन शोभा महर्जन, प्रदीप डंगोलयात यक्व मत त्याकादीगुलिं छिकपिं सकसितं नं सुभाय्, हार्दिक धन्यवाद। आः थ्व चुनाव त्याःगुलिं छिकपिन्त गुगु बाचा बियाच्वनागु दु, व फुक्क बाचा पूरा यायेगु जिं अठोट यानाच्वना। छिकपिं नाप सल्लाह यानाः खोकना देय्‌त गय् यानाः न्ह्याकीगु खः, सल्लाह यानाः न्ह्याकीगु छिकपिं सकसितं नं जिं सकसितं नं जानकारी बी। थीथी पुचः दक्वसित नं व समग्र खोकनाया लागि जिं ज्या यायेगु प्रतिबद्धता हानं छकः व्यक्त याये। न्हापा धया वयाच्वनागु शिक्षा, स्वास्थ्य, खानेपानी व रोजगारी व पूर्वाधार विकासय् दक्वसिया अप्वः झीसं ध्यान बीगु ज्या जुइ। झीगु सांस्कृतिक सम्पदा नाप झीगु थीथी बाजागाजा संरक्षण यायेगु, सकल झी ख्वनामि दाजुकिजापिं समृद्धि व सुख शान्तिया लागि जिं ज्या यायेगु बाचा याना। हानं छकः छिकपिं सकसितं नं चुनावय् भोट तयाः माओवादी केन्द्रया उम्मेदवार सकसितं नं त्याका ब्यूगुलिं यक्व यक्व छिकपिन्त धन्यवाद।